ए बेटी, मैं तन्ने मनहूस न्यू कहा करता, तेरा बाबू है ना, तन्ने झाड़ियां में तै ठा के ल्याया था, तेरे माँ बाप तन्ने पैदा करके बगा गे, अर मन्ने न्यू लाग्या करता, अक माँ यो पहले ए गरीब सै, क्यूकर इसने पालेगा? बाबू, जो मेरा काका कहण लाग रहा है, वा ए है के सच्चाई? माँ, ना बेटा, मैं तेरी माँ सूं। आज तो झूठ ना बोलो मेरे ते, आज तो सच बता दो। हाँ लाडो, असली सच्चाई या ए है, तेरे माँ बाप तन्ने फेंक गए थे बेटी, अर मैं काम पर था जब तू मन्ने उड़ै पड़ी पाई थी बेटी, पड़ी पाई थी लाडो। लेकिन हम तेरे माँ बाप हैं बेटी, म्हारा भगवान ने बाबू, मेरा काका। कोई औलाद कोना दी थी बेटी, जब हमने तू अपनी बेटी करके पाल। जन्म देण आला तै तो बड्डा पालण आला होया करे। हाँ बेटी। बेटा, इसी बात ना करे, देख, मैं तेरी माँ सूं, रोवे ना, सूं ना मैं। तू है मेरी माँ। अरे इस बात पै तेरा काका तन्ने मनहूस कहा करता लाडो। देख ले भाई, बेटी मनहूस नहीं रे, बेटा तै कम कोन्या, बेटा तै बालतू सै। अरे छोरी के नहीं कर सकती। मेरी बेटी ने आज है ना इस दुनियादारी में या चीज साबित करके दिखा दी, अर मन्ने बहुत खुशी सै बेटी तेरी, बहुत खुशी। बाबू। सुणै है के? बना दी के रोटी? हाँ, बना राखी है, लो पैक कर दी थी। रुक जा, बटन तो बंद कर लूं। ये तो कर ले बंद। अर बात सुणो मेरी, आज किराया देणा है, आंदे ने पीसे ले आइए उसतै। देवांगे, कही तो मन्ने काल भी थी उसतै, तेरे को काल वो न्यू बोल्या अक आज रुपये सै कोनी, तड़के बैंक में तै कढ़वा ले, आज कढ़वा ल्यावैगा तो दे देगा। तमने बेरा तो सही, एक आधे दिन लेट होंदे वो न्यू कहे तम टाइम पे कोनी देंदे किराया। बेरा सै स्याणी, म्हारा भी कद इस गरीबी तै पैंडा छूटेगा, अर कद इन किराए के मकानां में रहणा छूटेगा, कदे म्हारा भी घर होगा के? कदे तो भगवान अपणी भी सुणेगा। ठीक सै, इब चल जाओ, फिर मन्ने उलाहणा देओगे। के सुणेगा भगवान, सारी उम्र तो होगी मजदूरी करते आणी। जाण दे भागवान, कलेश करेगी, किराया आज भी नहीं दिया। ये पैसा आले भी देना गरीब आदमी ने एक दिन करके टाले जा। दोनों तो इन्ना कोई, हैं? यो किसा बालक रोण लाग रहा है भाई? बस, बस, रो ना बेटा, छोरा है छोरी? छोरा ना कुण फेंका है? हे भगवान, ये माँ बाप भी किसे निरभाग सैं, इन कन्या की जान के क्यों दुश्मन बने रहे हैं? बता आड़े फेंक गए, कती दया ना आई के? न्यू कहा करे, माँ कुपात्र ना होया करे। थोड़ी के सै माँ कुपात्र ना होया करे तो। जामते ही इस बेटी ने आड़े फेंक गई झाड़ियां में। चलो, हम पालांगे। जिनके औलाद नहीं है ना, उन तै पूछो औलाद की के कीमत है। बस लाडो बस, रोवे ना। भगवान ने वो तो औलाद ना दी, पर या मिल गई। हम इसे अपनी बेटी समझ के पालांगे। चल लाडो, तन्ने कोन्या मरण द्यूं। स्याणी, देख गेट भी खुला पड़ा है, कित जा रही है सै के ना? सुणे के? मैं तेरे खातर के ले आया। किसको उठा ले, यो के है? उठा के पाछे बताऊंगा, पहले न्यू देख। ओए। देख छोरी देख कितनी सुथरी है। स्याणा, वा बात तो ठीक सै, सै किसकी या? अपनी सै, किसकी के होती? अपनी है? हाँ, देख, भगवान ने अपने ताईं तो औलाद ना दी, पर आज एक इस बेटी के रूप में अपने ताईं या बेटी दे दी। अर इसने आपां बेटा समझ के पालांगे। स्याणा, वा ही बात है ना, भगवान के घर देर सै, अंधेर कोनी। के हो गया जे इसने मैं अपनी कोख तै जन्म ना दिया तो, पर मैं इसने अपनी कोख की जामी मानूंगी। हाँ स्याणी, तू सही कहे है, अपनी कोख की जामी मानिए इसने। देख, कृष्ण जाम्या देवकी ने और पाल्या यशोदा ने, और कृष्ण के साथ हमेशा यशोदा का नाम जोड़ा जा है। यशोदा कृष्ण की माँ मानी जा है। क्यों? जामण आली तै पालण आली बड़ी थी ना। और वो कहावत तो सुनी होगी तने, अक मारणिये तै बचावणिया बड़ा हो सै। देख स्याणा, दुनिया में इसे इसे लोग भी भरे पड़े हैं, कोई तो औलाद खातर तरसै है और कोई नू फेंक जे है। बता। बस। बेरा ना कौन सी इसी निर्भाग माँ थी जो बता इस फूल सी बच्ची ने नू छोड़ के चली गई। चल। चल, इसने दूध पियाऊं पहले। फूलो मत ना टेक दिए, बढ़िया सा नाम टेकवा ना, सुथरा सा नाम है। हाँ, चल दूध पिया इसने। ओहो, देख, छोरी, स्याणी, क्यां में बड़ रही है? देखिए, देख, बालक का ची रोणा और ची हांसणा। लाडो, क्यों रोण लाग रही है? तेरी माँ ना लेती, हैं? ए, दूध ताता करूँ थी इसे खातर। देख, रोण लागी। अपने घर में कितनी खुशी आ रही है। तो खुशी तो सै ही। अर चाहे हाँसदी हो, हैं? देख, आंदे ही ले ली इसने। देख, बाळक की आवाज, चाहे रोता हो और चाहे हाँसता हो, कितनी मधुर लागे है ना? मधुर, स्याणा। बावळती। मेरी बात तो सुणदे ही कोनी। हाँ। एक बात कहूँ, ये मधुर तै ना मन्ने याद आया, इसका नाम मधु ही राख द्यां तो? हैं? हाँ। मधु? ये बढ़िया है ना? हाँ, बढ़िया है। हाँ भाई बनवारी, आजा। अरे लखी, या मैं के सुणन लाग रहा हूँ? के सुणन लाग रहा है भाई? के हो गया? अरे किसका बाळक ठा के ल्या रहा है तू? किसका के? न्यू समझ ले भाई, या तेरी भतीजी है। अरे देख, देख कितनी सुथरी छोरी। अरे मन्ने ना देखनी। अरे तेरी भतीजी है रे। मेरी भतीजी, मेरी भतीजी कड़े तै हो जाएगी, तेरा बाळक तो सै ना पता है, मेरी भतीजी क्यूकर होगी? बस भाई, म्हारी किस्मत में बाळक ए कोनी थे, पर भगवान ने या म्हारे तै एक बाळक के रूप में, चाहे समझ ले, चाहे एक देवी के रूप में, या लक्ष्मी म्हारे घर में आ गई भाई। अरे लक्ष्मी कोन्या, या किसे का पाप सै, और दूसरे के पाप नै अपणे घरां ल्याके क्यों बाड़े है? देवर, इसी बात क्यां तै करे है? कोई पाप कोनी ना, हम पाळण लाग रहे ना, किसे नै कोई दिक्कत कोनी ना इस बात तै। अरे पाप कोन्या, अर तै इसी प्रसाद होती, अर तै इसने क्यों गेर कर जा है इसकी माँ? बनवारी, अरे तेरी बुद्धि नै के खा गया रे? बेटी कदे पाप होया करे के रे? भाई तू तो कत्ती ए न्याल हो रहा रे। अरे तन्ने कत्ती शर्म नहीं आती रे? इस गांव में म्हारी कितनी इज्जत सै, कितनी साख सै रे। अरे दादा का, बाबू का, कितनी इज्जत तै लोग नाम ले सै। अर तू बिराणे पाप नै ठा कै अपणे घरां ल्याया रे। तन्ने तो माटी में रला दी सारी इज्जत। अरे माटी में के रला दी इसमें? अच्छी बात तो सै, एक बेटी नै तो पाळण लाग रहा हूँ यार। भाई घणा ज्ञान मत दे, ठीक सै? तेरी ये चिकनी चिकनी चुपड़ी चुपड़ी बातां तै तू ठीक नहीं हो जाएगा। गलती करी है तन्ने, गलती मान। देवर, किस बात की गलती? या गलती कोनी है। जिनके घर में लक्ष्मी आवे है, ठीक सै? तो लक्ष्मी, फिर एक बात बता, थारा ना हो तो इसका मतलब किसी और की नै तम घरां ले बाड़ोगे के? अरे एक बात बता, इसकी माँ, इसका बाप तो इसने मारण खातर झाड़ियां में फेंक गए। अरे हमने इसने एक जीवन दिया है, तो अच्छा है करे है ना? तन्ने ठेका ठा रखा है फिर? तन्ने ठेका ठा रखा है के? जब इन्हें जामण आले कोन्या इसके होए, तू क्यों ले आया भाई इसने घर नै? हाँ देवर। तू रुक जा, मेरे भाई के स्यामी मतना बोले। हाँ भाई, के कहो थे? गाम आले के कहोगे? अरे गाम आले कदे न्यू ना कहंदा, लखी इतना गरीब सै, मजदूरी करे है, दुखी हो रहा है, ले इसका सहारा लगा दे। किराए के मकान में रहूं भाई, तू तो अपना बनाए बैठा है, कदे सोचा है तन्ने, तेरा भाई किराए के मकान में रहे है, ले इसने एक कमरा तेरे घर में दे दूं? भाई, गाम तै मन्ने कोई मतलब कोन्या, मन्ने एक बेटी पाई है, तो मैं उसने पालूं, और पालूंगा भाई मैं इसने। मैं तो इसने एक लक्ष्मी के रूप में म्हारे घर में ठा के ले आया। अच्छा, तू पालेगा? कै कहना पालेगा? रोज की रोज अखबारां में खबर आण लाग रही, आज 6 महीने की छोरी ने फेंक गया, आज 7 महीने की, आज 1 साल की छोरी ने फेंक गया, आज 10 दिन की छोरी ने फेंक गया। अब भाई एक बात बता, न्यू छोरियां ने ले लेके इस घर ने भर दे तू, यो घर सै अक अनाथ आश्रम सै? अरे भाई, रही बात कमरे की, बाबू ने जब घर के हिस्से करे थे, दो करे थे, आधा तेरे ती दिया था और उतना ही मेरे ती दिया था। और बाबू के सिर पर जो कर्जा था, वो भी आधा आधा होया था। फिर भाई, मैं कद नाटूं इस बात ने? फिर जब तक तू नाट गया, मेरे पर कर्जा कोन्या पाटे, चाहे मेरा हिस्सा ले ले। भाई, मन्ने तेरा हिस्सा ले लिया, वो कर्जा भी मन्ने पाट दिया, तो इसमें बात कड़े रहेगी? यो हिस्सा तेरा मन्ने तेरे पे लिया कोन्या, तेरे पे खरीदा है। भाई, मैं तेरे ते हिस्सा ना मांगता, मैं तो, तू न्यू कहो है ना, गाम राम के कहेगा, जब कहूँ सूं। हाँ, गाम राम न्यू ना देखता कि यो मजदूरी करा, गरीब आदमी है, इसके दो पैसे का कितना सहारा ला दिया। मैं तो उस बात की कहूँ भाई, सब ना अपना गुजारा आप करना पड़ेगा, और मैं तो अपनी मेहनत की खाऊं। भाई, तेरे समझ में आवे जो वा कर ले तू, इब बालक तो रह नहीं रहा है, बाकी मैं तने जरूर इशारा दूं हूँ। भाई, बिना बात का नुकसान ठा लिया है तू अपने घर ने। या छोरी मनहूस है और या तेरा बट्टा लावेगी, और जब बड्डी हो जाएगी ना और कोई गुल खिला देगी, फिर देखिए लखी, तेरे यो ही दिन याद आओगा अक भाई के कह गया था। बाकी तेरी सलाह सै, जो चाहे वो तुम करो। तुमने सुनी आज तक नहीं है मेरी एक भी, आज भी नहीं सुनोगे, मन्ने बेरा है, बेरा पटेगा तुमने। स्याणा, ये नू सोचे हैं, इनका अपनी औलाद तो होई कोनी, या किलकारी इनका घर में कुकर गूंज रही है, बर्दाश्त ना होंदी इनते या बात। ठीक है स्याणी, पर हम ना इसने मनहूस मानते, हम तो इसने लक्ष्मी मानां हां। तू कान की कच्ची मत ना बणिए, कदे तू भी लुगाइयां को दो ताने सुन के अर इसने बिचारी ने निरभाग अर फलाण समझण लाग जा। अरे पागल हो रहे हो के? क्यों सुनूंगी लोगां की मैं, हैं? इसने मैं अपनी बेटी बना के पालन लाग रही हूँ, मैं क्यों कानां कच्ची बनूंगी? ध्यान रख कर, छोरी का ऐसा स्वभाव, सारे दिन रोई जा है, जब भी घर ना आऊं रोती पावे है, तू बेरा ना कित काम के लागी रहे है। संजय, ओ संजय। हाँ पापा। अच्छा, पढ़ाई करे बेटा? हाँ पापा। दिखाइए एक बै, के कुछ पढ़ा है। अरे। हाँ। या लिखाई सै बेटा तेरी? लिखाई अच्छी है पापा, या इसी इसनै अच्छी लिखाई कह्या करै? स्याही में मकोड़ा भर के छोड़ दिया कापी के ऊपर, देख जणू तो वो हांड रहा है। अरे मोती ए परो दूँ हूँ आज भी, कै साल हो गए हाथ में कलम पकड़े मन्नै। पापा, केमिस्ट्री की है या, और इसमें नहीं है, बस फार्मूले लिखणे होवैं हैं। ये तेरे सारे फार्मूले पढ़ पढ़ के पुराणे कर दिए मैंने, तेरी केमिस्ट्रियां नै सारियां नै जाणू हूँ मैं। ठीक सै, मारै बहाने। आपने तो सारी हाण न्यू कहणी है। हाँ, मैं तो न्यू कह्या करूँ। भाई, एक बात बताऊं? हाँ। एक तो इस फोन का पैंडा छोड़ दिया कर तू। रात नै 2-2 बजे ती तेरे कमरे की लाइट जली जा है। पापा, जब एक बात बताओ ना, बस कुछ समझ में ना आवे तो उस पर गूगल पर डाल के देखूं हूँ मैं। मन्नै के बेरा तू गूगल में के देखे है भाई, के ना देखे है, हैं? आप देख लो मेरा फोन, इसमें न्यू मत कहा करो आप। ले। मन्नै ना देखणा, इसनै तो तू धर ले। फिर पापा? इस साल कै नंबर आए थे तेरे? इस सेमेस्टर में तेरे कै परसेंट नंबर आए थे? 60% नंबर नै मैं नंबर ना मानता। कदे चौड़ा हो रहा हो। 64 थे। 64 थे, तो फिर 60 तै 64 में के फर्क रह गया रे? 94% नंबर ल्याया करता आए साल, अर मन्नै वे भी थोड़े लाग्या करते। पापा, अपनी जान में मेहनत तो करे रहा हूँ मैं। बेटा, मेहनत कर रहा है तू, पर लेकिन बेटा थोड़ी और कर। बेटा, इतनी मेहनत तै काम नहीं चलेगा। मन्नै तू अफसर बनाणा सै। लिया ना? ले आई, लो। यार, मधु कित सै, उन खा ली? हाँ, उसने खा ली, खेलण जा रही है बाहर। खेलण जा रही है? और? या छोरी भी 1 मिनट घर नै नहीं रुकती। तो काम के सै? फिर भी पढ़ ले थोड़ा बहुत। घणे पट्टे सै, ले, आ गया। मधु। आजा, ओए, बैठ जा। किधर थी? तड़के उठ दे, घर तै बाहर है ना? के बात है? न्यू उदासी क्यूकर हो री है? बाबू, मेरे काका बनवारी कै खेलण जा रही थी भाई संजय गेल। अच्छा, बढ़िया बेटी, उड़े खेल्या कर तेरे भाई धोरै। बाबू, मेरा काका मेरे तै बेरा के बोल्या? न्यू बोल्या, अक तू इनकी बेटी कोनी, इन्नै तेरे ती जन्म ना दे राख्या, ये तेरे माँ बाप कोनी। कोई बात नहीं बेटी, तेरा काका है, कह दी तो के बात होगी, उसका इसा ए दिमाग सै। अरे फिर वो छोरा छोरी में फर्क समझै है बेटी, वो छोरां नै सब कुछ समझै है, छोरियां नै ना समझता। ए पागल बेटी, घणी नहीं सोच्या करदे, तेरे ते बड्डा है, काका है तेरा, कह दी तो कह दी, कह दिया करै हैं। बाबू, कह तो दिया करै हैं, फिर एक बात और न्यू बोल्या। काका? मैं कोन्या तेरा काका, अर ना यो छोरा तेरा भाई। फालतू बोलण की जरूरत नहीं है, बोल बाली घर तै लिकड़ जा। बेरा ना कौन सी मनहूस घड़ी थी वा, जब वो ठा के ल्याया था तन्नै। मेरे छोरे पे ही परछावां गेरेगी अपणा, हैं? मेरा भाई है काका। भाई कड़े तै हो था? तेरे ती पहले बताई थी मन्नै छोरी, ना यो तेरा भाई अर ना मैं तेरा काका। यो म्हारे खानदान का खून सै, अर तेरे बाप का बेरा ना, तेरी माँ का बेरा ना, बेरा ना कुण से बाप की औलाद सै तू। लिकड़ जा उड़े तै। इस कान्या के लिखा है? चाली जा उड़े तै, अर दोबारा बड़ मत जाइए, टांगां नै काट ल्यूंगा। अर छोरे रे, आज ही बगड़ नै धो दिए, इस मनहूस के पां पड़ गए हैं मेरे घरां। हाँ। बाबू, अब आइए। बेटी मनहूस होया करै के? ना बेटी, बेटी तो लक्ष्मी होया करै। अर तेरे काका की बात पै ध्यान ना दिया कर बेटी। वो तो तू जिस दिन तै होई थी ना, उस दिन तै न्यू कह है, अक तम इसनै ठा ल्याए, फलाण सै, धिकड़ सै। और माँ बाप तो बेटी तेरे हम हां, और कौन होता लाडो? फिर बाबू, वो ये बात कहवै क्यां तै है? तेरे तै कह दी नै, कहण दे उननै, तेरा के जा है, न्यू बता, हैं? अपणे एक कान तै सुण्या कर, दूसरे तै टपा दिया कर, ठीक है ना? और तन्नै अच्छा ना लगे तो अपणे घर में बैठ के पढ़ लिया कर बेटी, अच्छा? अपनी पढ़ाई पर ध्यान दे, ठीक है ना? जा, भीतर चल जा। और रोटी ना खाई है, और खा ले। और बेटी, पढ़्या कर, ठीक सै ना? ठीक है बाबू। हाँ। यो बनवारी भी है ना, बेरा ना किसा आदमी है, म्हारे तै किमे किमे कह था, वो तो ठीक सै। देखी इब इस छोरी तै भी कहण लग गया, अर न्यू ना बेरा, ये बाळक ना रह रही, समझदार हो रही है, सारी बातां नै समझै है। तो मन्नै एक बार जाके बात कर आइए उन तै, समझा दियो उननै, इस बाळक तै के कहवै है, न्यू बताओ। स्याणी, के समझा दे, मन्नै तो घणी बै कह दी, भाई, मेरे तै कह लिया कर तन्नै जो कहणा है, इस छोरी तै मत कह्या कर, पर वो मानता है ना। फिर भी एक बार कहण का फर्ज है अपणा। आज तो यो जिक्रा करया है, काल नै किमे और कह दी इसतै, फिर कित बड़ांगी? बावळी हो रही है, हजार बार कह ली, ना मानता, ना मानता, ना मानता, वो नकटा आदमी है यार। तू बेरा ना किसी बात करे जा है। मन्ने तम जाण नी देंदे, बेरा है ना तमने वे अच्छे आली सुणावेगी उनने। हाँ, इन छोटी छोटी बातां पे है ना, तम राड़ कर लो अर फेर कुणबा काणी हो जाएगी। इब के कह के देखा वा छोरी ने, या तो बर्दाश्त कर ली, मैं इब नी करूंगी। चली मत ना जाइए, भाई है मेरा, गिट्टा न काट दूंगा जब बोलगी तो के मैं। आई समझ में? कहण दे, वो अपना कह का पाप में अपने आप जावै है, हम थोड़ी जावां हां। काम पर मार होगी, टाइम तो लिकड़ जाता। ठीक सै, जाऊं मैं। अब भाई एक बात बता, बाजा लूजी, एक्सरसाइज, कसरत किमे करया करे के वर्जिश वगैरह? 1600 मीटर की रेस मारूं रोज। थू, अरे 1600 मीटर, अरे ओड जवान गाभरू बालक तेरे, हैं? अरे तू 1600, अरे के मान है तू 1600 मीटर ने? नहर का किलोमीटर पड़ा है, ओड़े ती भाज्या जाया करता और भाज्या आया करता। आज भी ले जा चाहे, आज भी भाज के जाकर आस का है तेरा बाबू, 55 साल उम्र होगी, आज भी कोई कह ते दे 55 साल का है। हैं? सांस चढ़ जाओ 1600 मीटर में। सांस तेरे न्यू चढ़े से, बखत ते सोवे ना, बखत ते उठे ना, टाइम पे खावे ना, दीदे तेरे इस फोन ने देखे जा सारी बार, हैं? फिर पढ़ूं तो हूँ। के पढ़ा है तू? अरे क्यों झूठ बोला, क्यों मेरी आंख बांध रहा है? देख, वो लखी मजदूरी करे है और उस मनु उस पे पैसा लाण लाग रहा है। और जब वा पढ़ लिख के किमे बन गई ना, तो मेरी नाड़ कट जाएगी, और तू अफसर नहीं बना तो मेरी नाक कट जाएगी। अरे मेरी इज्जत का ख्याल कर लिए छोरे, इज्जत का ख्याल कर लिए। ये पढ़न तो लाग रहा पापा। भाई पढ़न लाग रहा है नहीं, मैं तन्ने अफसर बनाऊंगा। और बेटा अफसर बन जाइए। एक्शन। ना पापा, वा कड़े पढ़े है, वा तो न्यू हांडे धक्के खाती, न्यू खेलती हांडे जा सारी हाण। पढ़ू तो मैं हूँ, अर मैं तेरा सपना पूरा करूंगा, चिंता ना करे तू। शाबाश बेटा। हाँ। बस मन्ने तेरे ते आए। बनवारी। हाँ भाई लखी, भाई, सुना। मैं तन्ने सारा टोया, तू अड़े लाग रहा है। के जरूरत पड़गी भाई मेरी आज तन्ने? भाई, हो, किमे 70-80 हजार रुपये जरूरत थी। मधु शहर जावे थी कोचिंग करने ताई। कौन मधु? अरे वा मेरी बेटी। वा मनहूस है। अरे तू आज भी उसने अपनी बेटी कह, अरे मेरे स्यामी तो कम तै कम उसने बेटी मत कहा करे। म्हारे खानदान का खून नहीं सै वा, मनहूस सै मनहूस। किसी बात करे है बनवारी, रुपये दे चाहे मत दे भाई, मेरी बेटी ने मनहूस तो ना करे कम तै कम। और उसने के कहूँ, के कहूँ उसने और? वा मनहूस कोनी भाई, जो उसने फेंक के गए थे ना, वह मनहूस थे, वह कर्म ठोक थे रे। तो तन्ने के के लिए तोड़ दिए, उसने ठा के घरां ले आया। मन्ने तेरे ती एक दिन एक बात कही थी, तेरे याद हो तो, अक एक दिन तेरा इसा हाल हो जाएगा, तू आज का दिन याद रखेगा, अक बनवारी ने कही के थी, आ लिए वे दिन, आ लिया राही राही। अरे देंदा हो तो छोरी की जिंदगी का सवाल है। देख ले भाई, तेरे 12 महीने उल्टे दे देंगे। हाँ भाई, मेरा पेडा लाग रहा है, हैं? के सोच के आया था और किस हक तै आया था? कौन सी बात माने है तू मेरी? कदे भाई माने तन्ने मैं? आज तन्ने क्यूकर लग गया अक जांते पैसे दे देगा वो? बनवारी, मैं तो हमेशा भाई ए मान्या है तू, पर तू ही ना मानता है ना हमने अपना। भाई बात सुन ले, अरे रुपये मेरे धोरे सै और नहीं दूं, और वो मनहूस की पढ़ाई खातर मांग के तो तन्ने मेरा ऐसा माथा खराब कर दिया। इब तो चाहे ना तन्ने अपने ऊपर भी पैसा लाना होगा ना बीमारी पे, मैं जब भी नहीं दूं। क्यों? तन्ने मैं अपना भाई मानने ना रखा, जब मान जानता ना, तो उस दिन तू उस मनहूस ने उल्टी उड़े बगा आता जड़े तै ठा के ले आया था। बनवारी, हद होगी, बस मत दे पैसे, राख तेरे धोरे, लेकिन छोरी ने दोबारा मनहूस मत ना कह दिए। बेटी है मेरी वा, बेटी, और बेटी ही रहेगी, और उसने तो मैं पढ़ाऊंगा, तू नहीं देगा और किसे कन लेके हाँ, बना लिए उसने, आईपीएस बनेगी, इसी देखी है ना वा। वो तो कर्मा की बात मनहूस की तै की। जो बनेगी, पर पढ़ाऊं जरूर गा। तेरा बट्टा लावेगी वा, जब बेरा पटेगा तन्ने, समाज में मुंह दिखाने जोगा नहीं रहेगा। बड़ा धर्मात्मा पक के दुनिया का पाप ठा ल्याया, उन्हें पढ़ाऊंगा, लिखाऊंगा। बेरा ना रे, इसके के बीमारी होगी? के हो गया ताऊ? क्यों बड़बड़ांदा जाओ है? अरे, के बड़बड़ांदा जा था बेटा, बस कोई अपना, अपना ही ना हो ना, और अपना ना कहे, जब बड़बड़ाना ही रह जा है, और बचा भी के है बेटा? इसी किमे बात भी हुई होगी। अरे, के बताऊं, बालक सै तू, रहण दे बेटा। अरे, बालक की बात कोनी होंदी ताऊ, दुख तो बाटी बंट्या करे। ले भाई, इसी बात कर दी तन्ने तो बता ए दूं। वो तेरा काका बनवारी नहीं सै? हाँ। भाई, उस कन मधु के खातर रुपये मांगण गया था। मेरी बेटी बढ़िया नंबरां तै पास हो रही है और शहर में कोचिंग कर लेगी तो किते नौकरी लाग जाएगी। वो रुपये देण तै नाट गया। फिर या ए बात सै तो तू मेरे बाबू धोरै चल जांदा, मेरे बाबू के तै नाटै ताऊ? नाटै तो कोनी भाई, पर तेरे बाबू धोरै पहले भी ले राखे हैं रुपये, इस मारे ना गया। मखा 20,000 दिए ना हैं, न्यू सोचेगा और मांगण आ गया तो। ना, इसी कोई बात कोनी होंदी। अर मधु के मेरी बेबे कोनी? मेरी भी वा बेबे है। हाँ बेटा, गाम की बाण बेटी, बाण बेटी तो होए है। अर चल, वा सरसम बेची है 3 किल्ले की, 4-5 लाख रुपये आ रहे हैं, आ जाओ, मैं दुआऊंगा। चल भाई, आ जाओ। बाकी तेरे बाबू तै कहण की मेरी हिम्मत तो कोनी होनी। ना, मैं कह दूंगा, आ जाओ। चल, ना माने। ले बेटी, तेरी माँ ने परांठे घाले हैं, न्यू कोना चूरमा घाल दे छोरी के। चूरमा बनाण लाग रही बाबू। और बेटी, हाँ। बैग में रुपये हैं, ध्यान तै ले जाइए। ठीक। ठीक सै ना? ले लो। चूरमा भी बना दिया है, रास्ते में खा लिए, मन्नै बेरा है तू इसा ही खावै है। ए लखी। हाँ भाई, खूब चूरमे खाए जा रहे हैं, अर रुपये मांगण तू मेरे धोरै आवै। अरे, के चक्कर सै यो? अरे, छोरी जावै है तो चूरमा तो ले जाएगी। तो इसने चूरमा खुआवैगा के? ये तेरे दिन है ना, ये न्यू आण खड़े होए, ये छोरी नै पढ़ाण लिखाण के चक्कर में, चूरमे खवाण के चक्कर में, हैं? तेरे तै शुरू दिन तै कहण लाग रहा हूँ, तूने बहुत बड़ी भारी गलती कर राखी सै या। या मनहूस इस घर में ल्या बाड़ी तने। बनवारी, के कहण लाग रहा है? छोरी आगे के शर्म कर ले थोड़ी बहुत, हैं? के शर्म कर ले, के शर्म कर ले, के बन जाएगी पढ़ लिख के? अरे किमे बणो चाहे ना बणो, मैं अपनी बेटी के सारे फर्ज पूरे करूंगा। ठीक? ठीक है भाई, ठीक है, करेगा ही वो। कोई ना बेटी, तू चिंता ना करे। ले। लिकड़ जा मेरी आंख्यां के, चल। बस कर देवर, कितना बोलेगा? आंख्यां मां गाल के भाई, के बोलण लाग रहा सै? कोई ना बेटी, बैठ जा, बस का टाइम पड़ा है, मैं बैठा आऊंगा। काम आया था तेरे धोरे के मैं, थी कोई छोटी मोटी बात, वा और दिमाग ते लिकड़ गई। बेरा ना, इसकी शक्ल देखते मेरा तो दिमाग काम करना बंद कर दे है। बेरा ना के काम था। ओ भाई, छोरी जा है, अर देख, जांदे वक्त म्हारे घर में बिना काम की कलह मत ना करे। अब जो भी काम सै मन्ने नहीं बेरा, लेकिन आज है ना मन्ने बेरा है, कोई भी काम मेरा सफल नहीं हो। तड़के तड़के इस मनहूस के दर्शन हो गए। के है? तम कहते क्यां तै कोनी किमे, ना मेरे तै बोलण द्यो। बाबू, देख आज तेरे आगे भी काका कितना बोल गया, मनहूस कहवै मेरे ती। कोई ना बेटी, काका है तेरा, के हो गया कह दिया तो? अरे अपने तो अपने ताई कह सके हैं। फिर नू कहवै क्यां तै बाबू, मन्ने के बिगाड़ दिया? बेटी, तने बेरा है इसके स्वभाव का, अर फिर इसकै तो छोरी होई कोनी, इसने के बेरा बेटी, बेटियां की के कीमत होवे है। अरे लाडो, देख, टाइम पर रोटी खा ली उड़ै, कदे ना खावे, म्हारी चिंता करण की जरूरत ना सै। अर ढंग तै रहिए बेटी, हैं? खड़ी हो ले, उदास ना होवा तुम, राजी राजी जा अपने। मैं ले चलूंगा मेरे बेटे का बैग, चल मैं बैठाऊंगा बस में। हाँ, ध्यान तै रहिए। मैं तो ध्यान तै रहूंगी। देख। तो है ना, पहुंचते ही फोन कर दिए, ध्यान रखिए अपना, टाइम पर रोटी खाइए, ठीक है? हाँ। दाऊ बिठा के आइए छोरी ने। दाऊ बैठाया हूँ, तन्ने भी गेल्यां ले चलूँ। चल लाडो। अरे देखे, फोन कर लिए रोज, कदे बाबू ने उड़े जाके भूल जा। बाबू, मेरा जी तो ना करदा थमने छोड़ के जाण ने। बेटी, घर ने की पढ़ाई कर लेगी तू, न्यू एक नौकरी भी लागना चाहे, और फिर अपने माँ बाबू ने भी नहीं छोड़ सकती है। हाँ। एक काम तो करना पड़ेगा बेटी, और छोड़ के जाने में तू के हमने सदा छोड़ के जा सै? अपना कोर्स पूरा होया और फिर अपने घर आ जाएगी, हैं? हाँ। अरे राम राम भाई, देख तेरा ताऊ तो रोटी भी ले आया। चल, कदे बस लिकड़ जा बेटी, हैं? आजा। देख, ध्यान तै झोले ना बस में पैसे सैं, फेर समझाऊं हूँ। ना, ध्यान तै रखूंगा। हाँ बेटी, तन बेरा है कितनी मुसीबत तै ये रुपये इकट्ठे करे गए सैं। हाँ। हैं? और मेरी बेटी कोनी, तू बेटा है इसे। मेरा तो सब चिंता ना करियो तुम। हे लाडो, के चिंता होती? अरे चिंता तो बेटी की रहे। के करण लाग रही है? सुना है के? हाँ, रोटी बनाऊं थी। मधु का फोन भी आया है कि ना? दो दिन हो लिए, मेरे तै तो बात ना करती वा छोरी। ताऊ। हाँ भाई, आ जा। आ गया ताऊ। सुना, किस तरह आने हुए? किस तरह के आने हुए, बस वो रुपया का टेम आ लिया था। आज 6 महीने हो गए यार, 6 महीने का नाम लिया था ताऊ तने। भाई, ठीक कहे तू। अर मैं भी सांझ तड़के थारे घर आण आला ही था। भाई, 12 महीना को और डटना पड़ेगा, रुपये बने कोन्या। तेरे बाबू ने कह दिए, अर ना मैं सांझ तक आ भी जाऊंगा, मैं कह आऊंगा तेरे बाबू ने। ठीक सै ताऊ वो तो। और बेबे आला बन गया काम? भाई, जा रही है। वो कोर्स और रह रहा है, कितने दिन का रह रहा है। फिर देखो, हमने तो बेरा ना भाई पढ़ाई का के होया करे, कद के होगा। हमने तो भाई जिसी सुणा हो उसी बता दें। बेटा, घर ने जाके कह दिए, ठीक सै ना? ठीक सै। बेरा तो है घर के हालात का किसे को। ना, वो तो मन्ने बेरा ही है। हाँ। ठीक सै ताऊ मैं। ठीक सै भाई। ये तो ठीक सै। ये माड़ी कोन लगाई, नहीं तो हमने बेरा ही है, पीसे मांगने तो कुकर करके करे। अरे एक देख, अपण ला देख ले, देड़ तो सफा नाटग्या छोरी खातर। अरे देख ना कितनी चिंता थी छोरी की, बूझ के भी गया है, अक नौकरी आली बात बणी सै अक ना बणी है, कितनी पढ़ा है। इस बात खातर कह दिया करे हैं लोग, अपने तो कोई काम नहीं आंदा, अर बाहर के काम आ जाए हैं। सही कह स्याणी, अपने तो पराए हो रहे हैं और पराए अपने हो रहे हैं। ये तो उल्टी रीत चाल गई दुनिया में। के करां, समझ तै बाहर हो रहा है। अपणा भी कोई काम ढंग सर का देख लियो, ये पीसे उतारने भी तो सै। देखण तो लाग रहा हूँ, किते मिलेगा जब है। इसकी और चिंता रही जा है। चलो ठीक सै, रोटी बनाऊँ थी मैं। ठीक सै, पो ले रोटी, फिर देखांगे, कोई काम मिलेगा तो आज जाके आऊंगा। अरे अमित। हाँ काका। के काम पड़ गया भाई इनते? मैं तो रुपये लेण आया था, वो बेबे मधु खातर, कोचिंग खातर रुपये दिए थे मेरे बाबू ने। अच्छा, थमने दिए हैं क्या उनते रुपये? और के? अरे बावले, क्यों रुपये फंसा दिए रे तमने? अरे वो ताऊ लखी जो है ना, वो मेरे बाबू की पुराणी उठ बैठ का आदमी है। तो वो देगा कित तै? तेरे बाबू में इतना दिमाग रहा, वो इतना समझदार आदमी। और भाई उसने इसते रुपये देके तो बेटा बहुत बड़ी गलती कर दी। मेरे पे भी मांगण आया था, मन्ने तो दिए कोन्या, मन्ने बेरा है इस नंगड़ धोरे देण ने किमे सै कोन्या। ना, मेरे बाबू तो न्यू कह था दे देगा भाई। यो किसे देगा, तू देख लिए, तेरे आगे ही देगा, जिसे देगा, जितने देगा। अरे मैं जाणू सूं ना, भाई तो मेरा सै, मन्ने बेरा है इसके घर की कहाणी का। तली लिकड़ रही है के घर की तली। अरे एक एक बात जाणू हूँ मैं। तेरे बाबू ने तो बेटा पैसे फेंक दिए, अरे काले कुएं में गेर देते, आंधे कुएं में गेर देते, उसका सबर आ जाया करे। कितने रुपये म्हारे हमने अपने हाथां तै उड़े गेर दिए। इसते दे का के है, ये नहीं आया करते उल्टे। जा समझा दिए अपने बाबू ने, न्यू कह ये नहीं आया करते उल्टे। ठीक सै। ले भाई, काका। अच्छे बावले हैं, बेरा ना लोगां के कति माथे की फूट रही है, दिखता ही नहीं कति। स्याणी, दो ढाई महीने हो गए, ना तो मधु का फोन मिलता अर ना वा खुद करती। बेरा ना छोरी कित सै, कितना सै, दुखी सै, सुखी सै, शहर में कित टोहूं। क्या बात है, सुखी सै, दुखी तो तम सो। अरे, यो क्यों संताप कर रखा है तमने? रुपये लेकर बैठ गया तू, देता क्यों ना इनके? भाई, कह तो दी थी इसके बाबू तै, 12 महीना टेम ले रखा है, दे देंगे। ताऊ, 12 महीना टेम लिया था, आज 2 साल हो गए उनने, और जब दिए नहीं जाते तो लेने जरूरी थे के? भाई, हाट में ली थी। अर अमित, थम भी न्यू क्यों बोलण लाग रहा है रे? ये तो बोल लिया करदे, तू भी न्यू बोलण लाग गया आज। ठीक बोल रहा है ताऊ, जब तने इसके पीसे ले रखे हैं तो देता क्यों कोन्या? सारे गाम में बेइज्जती तो हमारी भी सै। थारी के बेइज्जती सै? अच्छा? पैसे मन्ने ले रखे। तन्ने ले रखे तो दुनिया न्यू तो कहेगी, अक फलाने के भाई ने रुपये ले रखे हैं इन पे। अरे तेरी तो राखी कोन्या तन्ने रे, मेरी तो रह लेण दे। भाई। देवर न्यू कुकर बात करण लाग रहा है, तो पीसे तो देंगे। दो भाइयों के बीच में तन्ने बोलण का कोई अधिकार नहीं है। देख भाभी चुप रही है। रहने दे। अरे ताई, तू इसी पीसे देण आली थी, तो म्हारी तो आण की नौबत भी ना पड़ती, तन्ने दिए क्यों ना इतने पहला? रुपया के मामले में जनानी जात का बोलण का के काम है? मन्ने ना बेरा ताऊ, आज मैं रुपये लेके जाऊंगा। भाई। भतेरे दिन हो लिए हैं। दे देंगे, तेरे बाबू तै बात कर रखी है, मैं दे दूंगा रुपये। बेटा अमित, तू न्यू कुकर बोलण लाग रहा है? कितने दिन बाट देखता ताई, न्यू बता तू। तेरे तै या उम्मीद तो कोन थी। 4 महीने नाम लिया था, 6 महीने पाछा आया, 6 महीने पाछा फिर ताम न्यू बोले, 12 महीने डट के आइए बेटा, फिर आऊंगा। आज 2 साल हो गए ना। अरे, तन्ने न्यू बेरा है के बाबू खाट में पड़ा है, लकवा उसका लाग रहा है। के ना लगता होगा इनका, दवाई नहीं लगती होंगी इनकी, खर्चा नहीं लगता होगा इनका। भाई, सब किमे लागे है, देवांगे बस। वाह, क्या नहीं दिखा इनने? बनाया कोनी। इनने तो पापा अपनी मजबूरी दिखे है, दूसरे की ना दिखती। बेटा डट जा रे, तू क्यों इतना जोर जोर ते बोल? जोर ते के बोले, बेइज्जती हो रही है हमारी। अरे शुरू दिन ते तू टोटे करताण लाग रहा, शुरू दिन ते टोटे करताण लाग रहा। अरे मेरे धोरे भी तू रुपये मांगण आया था, तेरे घर में किसी चीज की कमी होती ना तो मैं तन्ने लाख दूं है, पर तू मांगे था उस मनुष खातर, उस मनुष की पढ़ाई की खातर। के बन जाएगी इसी, वा कलेक्टर लाग जाएगी, डीसी लाग जाएगी, आईपीएस लाग जाएगी, क्या? अरे बाबू, इसा आदमी सारी जिंदगी टोटे में सड़्या करे, कदे नहीं उभर सकता। अरे क्यों इसी इसी बात बोलण लाग रहे हो तुम, हैं? कि मैं तो ऊपर आले तै डर ल्यूं, वो भी सै ऊपर। ऊपर आले तै तम डर गए, तम डर गए के ऊपर आले तै? बेटा। लेके किसे का देते नहीं। ये तो ऊपर वाला अपने आप ने मान रहे हैं। हाँ। हम सां भगवान तो, ये दुनिया ने हम चला रहे हैं, जिसका कोई नहीं उसके हम सां, हाँ। जिसका माँ बाप नहीं उन्हें हम पालेंगे। हाँ, पाल ली, भाजगी वो भाजगी। छोरा, के करण लाग रहा? भाजगी वो, 2 साल हो गए, शक्ल ना दिखा ली। के कौन कंधा? बेटा। या? या बस भाई। तू है यार। बेचारी थी ये। काका, बहुत बोल लिया। इब अपनी जुबान ने ना चुप राख लिए। ए! मेरे माँ बाबू तै कुछ भी कहने की कोई जरूरत नहीं है थमने। पहले बताऊं, नहीं मेरे तै बुरा कोई नहीं होगा। तू मेरी आंख्यां मां घाल के बोल क्यूकर गई? मैं नुए बोलूंगी। बहुत बड़े दिन चुप रह ली। तेरे काका ने छोड़ बेटी, न्यू बता, इतने दिन तो तेरा फोन भी ना मिलता, ये तू कित थी? बाबू, मैं ठीक हूँ, मैं ट्रेनिंग पर थी। आज तेरी बेटी आईपीएस ऑफिसर बन गई। अच्छा, है लाडो? हाँ बेटा। आईपीएस ऑफिसर बन गई तू। बस, इब थमने चिंता करने की कोई जरूरत ना है, थारी बेटी आ गई है। देख पापा, मैं कह्या करता, अपनी बेबे आईपीएस बनेगी, बनी ना? बस, कल्टी मार, अपनी औकात में रह। मन्ने तो विश्वास था ही बेबे पे, जिदे मन्ने बाबू पे रुपये दुआए थे, अर बेबे मन्ने माफ कर दे, मन्ने काका होर के कहने पे। भाई लखी, भाई शुरू दिन ते लाग्या था करता मन्ने, अक छोरी जरूर पढ़ लिख कर नाम रोशन करेगी। बस, आज बन गई तो पलट गया तू भी। के के ताने दिया करता मेरे तै अर मेरे बाबू तै? भूल गया उन बातां ने? मैं कोनी भूली किसे बात ने भी। ए बेटी, कोई ना बेटी, ये तन्ने तेरा काका है बेटी। न्यू ताने मारा करता, अब तेरे ताने मारूंगा ना, हाँ। अब तो तेरे में और जुनून पैदा हो जाएगा, हाँ। और पढ़ेगी और लिखेगी और मेहनत करके एक दिन तू अफसर बनेगी। बस काका, बेरा था मेरी बेटी बनेगी। दे, ये लफोसे ना तारे मेरे आगे। सब जानू मैं। ए, हम तेरे बुरे में राजी कोन्या, हमने तो खुशी है। अक देख, म्हारी बेबे आईपीएस बन गई। बेटी, तेरे बाबू का छोटा भाई सूं मैं, चाचा सूं तेरा। काका, सब तै पहला तो मेरे ती बेटी ना बोले तू, मनहूस बोल। भूल गया के उन बातां ने? मनहूस मनहूस करके तन्ने कती जलील कर कर। लाडो, तेरा काका है और अपने तै बड्डा है, स्यामी नहीं बोल्या करते बेटी, समझ। इसे संस्कार थोड़ी दिए हमने मेरी बेटी तै। यो काका ही तो कोनी, काका हुंदा तो के इतने सुणे बोल बोलर, इब के मन्ने सुणी कोनी, थारे ती के कह था, भाजगी थारी छोरी। बस बेटा। सब किमे सुण्या मन्ने खड़े रह के। लाडो, कामयाब होण खातर। मन्ने देखा है कितनी नीची हरकत कर सके है। लाडो, कामयाब होण खातर है ना, हर किमे सुणना पड़े है गरीब आदमी ने। अर गरीब का कौन सहारा हो है? गरीब की बहू, सबकी भाभी। बेटी, वा कहानी बन जा है। ना बाबू, इब किसे की भी, किम्मे भी बात, अच्छी बुरी, किम्मे भी सुणाण की जरूरत कोनी थमने। ना बेटी, मैं हूँ इब। भाई लखी, जो भी होया, जिसा भी हमने करया, देख गलत करया, हमने न्यू नहीं करना चाहिए था। भाई, मेरे दिमाग में भी या बात आ गई, या शिक्षा मन्ने मिल गई। अरे बेटी, बेटी तो एक बहुत अनमोल खजाना होया करे। और जिस घर में बेटी पैदा हो जाए ना, न्यू समझ लो उस घर के भीतर संस्कारां ने जन्म ले लिया। और निर्भाग होया करे वो घर जिसमें बेटी नहीं होती। ए बेटी, ए बेटी, मैं तन्ने मनहूस न्यू कह्या करता, अक तेरा बाबू है ना, तन्ने झाड़ियां में तै ठा के ल्याया था, तेरे माँ बाप तन्ने पैदा करके बगा गे, अर मन्ने न्यू लाग्या करता, अक मैं पहले ही गरीब सै, क्यूकर इसने पालेगा, क्यूकर इसके खर्चे करेगा, ब्याहणी भी हो छोरी, फिर लेवा देई भी हो जाए। न्यू सोच के बेटी मैं तन्ने मनहूस समझा करता, पर बेटी मैं बहुत गलत था। असल में एक बात बताऊं, तन्ने पैदा करण आले कुछ नहीं थे तेरे माँ बाप। तेरे माँ बाप असल में ना ये सै, जिन्हें तू पाल पोस के, पढ़ा लिखा कर और जोड़ कर दी। अरे बेटी, मेरे पै जाणे अनजाणे या गलती हुई बेटी, मैं हाथ जोड़ के है ना तेरे तै माफी मांगू, मन्ने माफ कर दे मेरी बेटी। बाबू, जो मेरा काका कहण लाग रहा है, वा है के सच्चाई? माँ। ना बेटा, मैं तेरी माँ सूं। आज तो झूठ ना बोले मेरे ते, आज तो सच बता दो। हाँ लाडो, असली सच्चाई या है, तेरे माँ बाप तन्ने फेंक गए थे बेटी, अर मैं काम पर था जब तू मन्ने उड़ै पड़ी पाई थी बेटी, पड़ी पाई थी लाडो, लेकिन हम तेरे माँ बाप हैं बेटी। म्हारा भगवान ने बाबू, मेरा काका। कोई औलाद कोना दी थी बेटी, जब हमने तो अपनी बेटी कर पाल। जन्म देण आला तै तो बड्डा पालण आला होया करे। हाँ बेटी। बेटा, इसी बात ना करे, देख, मैं तेरी माँ सूं, रोवे ना, सूं ना मैं। तू है मेरी माँ। अरे इस बात पर तेरा काका तन्ने मनहूस कह्या करता लाडो। देख ले भाई, बेटी मनहूस नहीं रे, बेटा तै कम कोन्या, बेटा तै फालतू सै। अरे छोरी के नहीं कर सकती, जो काम छोरे नहीं कर सकते ना, वह काम छोरी कर सके है रे। कति ठीक कही भाई लखी तन्ने। आज है ना, हर क्षेत्र में लड़कियां तै घणी आगे है लड़कियां। और बाकी मेरी बेटी ने आज है ना, इस दुनियादारी में या चीज साबित करके दिखा दी। अर मन्ने बहुत खुशी सै बेटी तेरी, बहुत खुशी। बाबू, तू मन्ने न्यू बता, तन्ने मेरे तै आज तक या सच्चाई क्यां तै छुपा के राखी? बताई क्यां तै कोनी कदे भी? लाडो, छुपा के तो न्यू राखी थी, कदे तन्ने इस सच्चाई का बेरा लाग जा अर तू हमने अपणे माँ बाप ना मान पावे अर म्हारे तै एक बेटी का प्यार ना दे सके। बाबू, तू चिंता ना करे, मैं किते कोन जाऊं थमने छोड़ के। अर मैं तो भगवान तै या ही प्रार्थना करूं हूं कि हर जन्म में थम मेरे माँ बाप बणो। बस बेटा, रो ना, चुप हो जा। बस लाडो, तन्ने आज अपणे बापू का सपना पूरा कर दिया। बस, अर भाई, थारे रुपये भी देवांगे अर ब्याज समेत देवांगे रे, गरीब सां, पर किसे के पैसे ना मारां रे, सबके द्यांगे, आज नहीं तो तड़के। भाई, सारे रुपये आ जाएंगे तेरे। कोई ना बेबे, आराम तै दे दियो। अर मन्ने बेरा ना था, अर यो मैं सारी काका की लिखी पढ़ाई में आ गया था, मन्ने माफ कर दियो। कोई ना भाई। कोई ना बेटा, पराई सींक पत्थर ना पाड़ दिया करे, पर दूसरे की बात मान के कोए गरीब नहीं सताना चाहिए। लखी भाई, आज के बाद जो भी मेरी बेटी के नाम का इस घर में या कोई भी वाणा टहला जो भी होगा ना, वो मेरे जिम्मे, वो मेरे सिर आज के बाद। भाई, क्यों ना, तेरी के बेटी कोन्या रे? अरे, मेरे बेटी ना दी ना भगवान ने, मैं बड़ा राजी था कि मेरे बेटी कोन्या दी। मेरे खर्चे तै बच गया मैं, पर मन्ने आज बेरा पट्या रे, बेटी तो सर का ताज होया करे। मेरे घर में तो है ना, किमे भी ना था रे बेटी बिना। अर इस बेटी ने, ओहो, मेरा पूरा घर भर दिया। भाई। म्हारा तो लक्ष्मी सै। यो बेटी आला ताज सै ना, निरभाग ने नहीं, भागी आदमी ने मिल्या करे, वो चाहे बेशक गरीब हो रे। जींदी रह बेटी, शाबाश, खुश रह। राम राम जी आप सारयां ने। तो जी आपने म्हारा यो एपिसोड किसा लाग्या? सारे के सारे देख के इसमें भाई म्हारी के कमी थी, कुण से की कमी थी, वा चीज़ हमने कमेंट में लिख के जरूर बताइयो जी, क्योंकि हमने इस एपिसोड के माध्यम से एक बेटी की महत्ता को दर्शाया है कि बेटी कितनी ज़्यादा ज़रूरी होती है इस समाज के लिए, समाज को आगे बढ़ाने के लिए। लेकिन जो संकीर्ण सोच होती है ना, वो छोटी सोच के आदमियों ने ये बातें फैला रखी है कि बेटी एक खर्चा है। अरे बेटी खर्चा नहीं होती, बेटी तो लक्ष्मी का रूप होया करे। अर ये जो बेटे होया करे ना, ये बेटे घर में बैठे रह जाया करे, बिना ब्याहे रह जाया करे, पर आज तक किसी की बेटी इसी नहीं रही जिसका ब्याह ना होया हो। बेटियां ने तो हाथ जोड़ के घर ते ले जाया करे, जो बेटी पढ़ी लिखी अर लायक हो तै। अरे भाई, रही बात ब्याह के खर्चे की, अरे बेटियां के ब्याह में तो इतना कन्यादान, इतना सौदा आ जा रहा, वो तो बाहर की बाहर है। अरे बेटी ब्याहण में तो एक पैसा भी ना लगता। और जब हिसाब लगा के देखोगे ना, तो बेटी सब अपनी मेहनत का ले जा है। जिस दिन तो देख वो पैरां चालण लाग जा ना, उस दिन तो अपनी माँ के गैल झाड़ू लगाण लाग जाएगी। इतने काम करे है कि वो अपनी मेहनत का ले जा है। और बेटियां का सम्मान करो, इन्हें बेइज्जत मत करो रे। देख कितनी बेटी हवस की शिकार हो जा है, इसे काम मत ना करो, बेटियां का सम्मान करो भाई। और ठीक। दोस्तों, हम उम्मीद करेंगे हमारा यो एपिसोड आप लोगों ने अच्छा लगा होगा। हाँ। जे अच्छा लगा हो आपकी राय कमेंट बॉक्स में लिख दियो। अपने सारे यारे प्यारे रिश्तेदारां धोरै पहुंचा दो, शेयर करके व्हाट्सएप पर कर दो, इंस्टा पर कर दो, फेसबुक पर कर दो, मतलब जित कर सको करो। अर एक वो लाइक वाला बटन हाथ दबाकर चैनल सब्सक्राइब करके कमेंट करके हमारा हौसला बढ़ाओ। जय हरियाणा, जय हरियाणवी।